बेंगलोर स्थित श्री चैतन्य वृद्धाश्रम रे सुखिला खाद्य और फल बंटन कले ओडिया समाजसेवी। मानव सेवा ही माधव सेवा। सिप्पू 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 नान पप्पू किछि मुहूर्त पाई एंको मोर हस दवा पाई ಸೇವಾ ಸಂಘಟನೆಯಿಂದ ಬಂದಿದ್ದಾರೆ ನಮ್ಮ ಶ್ರೀ ಚೈತನ್ಯ ಓಲ್ಡ್ ಏಜ್ ಹೋಮ್। जय जगन्नाथ जय मातारिणी आम आज माँ तारिणी ओडिया सेवा ट्रस्ट आउ दुर्गा पूजा नेलूर कमिटी आउ जय जगन्नाथ पीपुल फोर आम आज समस्ते आज जगन्नाथ मंदिर रे प्रथम आग्रा स्थित जगन्नाथ मंदिर रे आम आज पूजा अर्चना करी आम बाहरुचु आज एक वृद्धाश्रम जीवाई किसी आम डोनेट करने समस्ते आगभर अच्छु। आज संडे जेहेतु अच्छी आसंता काली सावित्री अमावास्या अच्छी तेणुक आम आज किसी आम तरफ किसी रखीचु जहाँ जाकि आम आज डोनेट करूँ आम यू चलू वृद्धाश्रम को बड़ दुकान किसी फल आम नबू बिस्कुट आउ किसी नबार अच्छी देखिए भाई आमर अच्छा आमर आसीगला आपेल कदली कमला आ बिस्कुट जूस खाली नबार अच्छी आम गाड़ी रही बर्तमान आमर बिस्कुट 50-50 कदली बिस्कुट मैंगो जूस आसी आम जगार देखा दर्शा ना आम से सहयोग कर मझे मझे जितनी गोटे समय मिलती गोटे देखिकी लोक साहय करूँ जो मैंने अनाथ असहाय लोक तेमे गोटे तुम तरफ कौ दिन गोटे प्रोग्राम गोटे डाक जो मैंने चाहते किसी अनाथ असहाय लोक सहित जोगाजोग हूँ ना आपण भी साहय करूँ साहय हाथ बढ़ातु आम सहित अच्छा बर्तमान पपुआई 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 अच्छा पकासाना आम सहित पकासाना अच्छा भाई भाई आम सहित भाई भी अच्छा माँ तारिणी ट्रस्ट रु आगे भी जगन्नाथ पीपुल ट्रस्ट बर्तमान देखिपे आम आसी पहुँची गलु से आश्रम पाखे आम पहुँची गलु आपण मानू देखा आपण मैंने कंटिन्यू भिडियोटा करूँ जापर कौन बर्तमान देखिपे आम बिस्कुट काढ़ी सब गाड़ी सब मैंने सजाऊँ दवाई भी रेडी होती देखिपे ಸರ್ ಒಳಗೆ ಅವರಿಗೆ ಲಂಚ್ ಟೈಮ್
ಮತ್ತೇನಾಯ್ತು ಬನ್ನಿ ಕುಡಿ Apa tuh ಯಾರು ಮೊಬೈಲ್ Apu. Halo. ಏನು ಸರಿ ಇಲ್ಲ ಆಯ್ತಾ ಊಟ ಮಾಡಿ ನಾನು ಬರ್ತೀನಿ ಒಂದು ತಿಂಗಳ ಒಂದು ಟೈಮ್ ಬರ್ತೀನಿ ಇನ್ನು 3-4 ಅಲ್ಲ ಇಲ್ಲ ಈಗ 3 ಮೆಂಬರ್ಸ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀರಲ್ಲ ಬೇರೆ ಒಂದ್ಸತಿ ಒಳಗೆ ವಿಸಿಟ್ ಮಾಡಿ ಫೋನ್ ವಿಸಿಟ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ভিডিও করে আমরা দিব ওটা ওটা ধরে কি যাই আচ্ছা ভিতরে দিয়ে আসি আর সমুদ্র ধন্যবাদ সমুদ্র কিনে পড়ে আসা খালি ইব্রু মার আর বাইরে আর ইব্রু করতে ಎಲ್ಲರೂ ಫೋಟೋ ಟೈಮ್ ಆಗುತ್ತೆ ಸರ್ ಅದಕ್ಕೆ ನಾವು ಮತ್ತೆ ನಾಳೆ ಏನಾರು ಅವ್ರಿಗೆ ಇದು ಎಲ್ಲ ಕೊಡ್ತೀವಿ ಸರ್ ನಾವೆಲ್ಲ ಹೋಗ್ಬೇಕು ಆಯ್ತು ಆಯ್ತು ಗುಡ್ ಮಾರ್ನಿಂಗ್ ತಗೊಂಡಿದ್ದೆ ಕೊಡ್ತಾರೆ ಇಲ್ಲಿ ಊಟ ಮಾಡೋದು ಹಾಂ ಇಲ್ಲಿ ಉಂಟು ಒಳ್ಳೆ ಮಾಡಿದ್ರು ರೊಟ್ಟಿ ಚೆನ್ನಾಗಿದೆ ರೊಟ್ಟಿ ಚೆನ್ನಾಗಿದೆ ಒಳ್ಳೆ ಮಾಡ್ತಾರೆ ಸರಿ ಬರ್ತೀನಿ ಪಟ್ಟೋದು ನಾನು ಕೊಟ್ಟಿದ್ದೆ ಎಲ್ಲರಿಗೆ ಕೊಡ್ತಾರೆ ಸರಿ ಅಣ್ಣ ମୋ କ୍ୟାମେରାରେ ଭଲ ଆସୁନି ତମେ ଉଠୁ ତମେ ମୋବାଇଲ ତାଙ୍କ ଗୋଟେ ଫଟୋ ଉଠେଇଲା ତୁମ ଫୋନ୍ ପକାଇଦେବ ಸರಿ ಅಣ್ಣ ಬರ್ತೀನಿ ಬಾತ್ರೂಮ್
ಇದೆಯಾ ಫೋಟೋ ಬೇಡಪ್ಪ ಫೋಟೋ ಇಲ್ಲ ಅಮ್ಮ ಫೋಟೋ ಇಲ್ಲ ಅಯ್ಯೋ ಬೇಡ ಮಡಿ नमस्कार की बाटे कोड़ा देख बुद्धा को देखी बाटे हाँ देखी बाटे सब निरीह लोक ಆಯ್ತಾ ಊಟ ಅಮ್ಮ ಸರಿ ನಾನು ಕೊಟ್ಟಿದ್ದೆ बहुत मजा भी कर देखी पार्टे मजा बहुत ಸಾಂಬಾರ್ चलती ಇದೆ ದಾಲ್ किछि मुहूर्त मोर हस देवाई आम ये जगह को आसीचु मम्मी डैडी ಮಮ್ಮಿ ಇಲ್ಲ डैडी ಸರಿ ಅಮ್ಮ ತಿಂಗಳು ಬರ್ತೀನಿ ಊಟ ಮಾಡಿ ಅಮ್ಮ ಊಟ ಮಾಡಿದ್ರು ನಾ कौन कह सिप्पू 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 नन पप्पू ಸೇವಾ ಸಂಘಟನೆಯಿಂದ ಬಂದಿದ್ದಾರೆ ನಮ್ಮ ಶ್ರೀ ಚೈತನ್ಯ ಓಲ್ಡೇಜ್ ಹೋಮ್ಗೆ ಡೊನೇಷನ್ ಮಾಡೋಕ್ಕೆ. ಇದರಿಂದ ತುಂಬ ಸಹಾಯ ಆಗಿದೆ. बर्तमान देखी पार्थे आम बर्तमान किसी बुढ़ा लोक को देलु आउ कि मुहूर्त मुहर हस फुटेलु आम भी हसिलु भी हसैलु आ देखी पार्थे बहुत देखी भी बहुत दुख लगुच जे कि बाप माँ जन्म देकी भी पुआ मैंने झील मैंने जे कि घर काढ़ी देकी जे कि वृद्धा आश्रम में छाड़ी दौरान से बहुत कष्ट भी रोचे आउ पुआ झील जे कि सी अयस करुवे जे कि होटेल सब एंजॉय करते कि बाप माँ आसी वृद्धा आश्रम आसी सी बहुत कष्ट रोचे कही मुझे भिडियोटा को एंड करछि। वीडियो भल लगते लाइक शेयर कमेंट सब्सक्राइब करने भूलें आगे भल भल भिडियो आसो। मु रही जय श्री राम।